गाड़ी केहू के मत दो भाई। हमार गाड़ी दिला से तहरा लागत कि तहार 2 ताला बिल्डिंग बन गई तो बना लो और 10 को गाड़ी दे दे हमारे। गांधी मैदान में रह के मन करता कि चल के स्वागत कर दी हम गाड़ी दिले बनी ठीक बारे। जौहर हरदी मेहंदी कोको कोला बैग लैपटॉप स्प्राइट घर ना रवा बनला कि खेती करी ले रवा केहू के केहू मिलेला कौन शब्द राइटर के मिलल लिखलस देलस उमे गाय के का दोष बा। गाय के गाड़ी देता रहो। जीवन के स्वार्थ बनावा लोग। जब ना माई के तन से आइल बड़ो माई के भी बदनाम मत करो कि तहार 10 गो लोग गाड़ी देवे हमारा के 10 गो लोग गाड़ी देवे वो अच्छा नहीं के बात। सब कोई केजे रहे के बाद चमचा बन के आज से याद पड़ा कि 10 साल पहले 8 साल तू लोग फोन करते रहा हमारे लगे। आज भी तार नंबर बा 20 बेरा प्रणाम करते रह तू हमरा। आज गोइल बड़ा बुझाता हिमालय पर चढ़ के बैठल बड़ा तो भाषा में गाड़ी देता रह। तार माई के प्रणाम बाकी माई तारा ऐसा और 2-4 गो पैदा करस तारा ऐसा और 2-4 जना गाड़ी देवेला हो जा प्रमोद के गाड़ी दे के हई चल जाई नो कहियो ना चली। चुपचाप से अपना काम धाम में लगो। अब पीछे पीछे घूमला से धर्म कर्म तहर ना चली। ठीक बा समर्थक बाड़ा तो सबके समर्थ करो। केहू के बना ना सकलो तो गाड़ी तू ना दे सकलो भाई हमार। देखो तोहरे को लोग ना सुनेला आ तोहरे लोग के ना दिन बा हाला कर तारा यूट्यूब पर फेसबुक तोहरे लोग के फॉलोवर नहीं खे। हमरो 50 लाख फॉलोवर बा। न्यूज 50 गो न्यूज वाला कर बक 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 बोल देला सका हो माने थी हो जीव बुझता आज तक पर चलत तार न्यूज जाके आज तक के न्यूज देला हमारा बारे में बरियारी पैसा दे के बोलवावे लोग। बरियारी पैसा रखल बड़ा मंथली पर कि 500 रुपया देबा के न्यूज हमारा बारे में छाप। शर्म कर लो। मेहनत कर सबके बढ़े के मौका दलो। ज्यादा विवादित पर आके यूट्यूब पर गरो देला गा देला सारा कोयला सबसे गाना के व्यू से मतलब नहीं खे। अपना बोल अपना मुंह से गा के जे बाजे ओकरा के आदमी कहे लगे गायक है। अब दुबेट लेके गाना गावा तारा लोग लिख दे तारा लोग तो बुझाता कि माने बड़का जग जीत ले लोग। आज तक दुबेट के बदौलत इतिहास में हमारे उठा के देखिए। अपने अपने अपन मैटर हम बजाइले लोग के मैटर ना कि हऊ गा दिली उनकर पंचीट हो गई हऊ गा दिली तुमकर पंच वाला तू लोग कलकार हो। पंच वाला गायक हवा राइटर हो पंचे लिखाई तो तार लोग कंपनी में पंच दुएट गीत खोजल जाता पर प्रमोद के गीत खाती मार खाली सोलो खाती मार भई रहे। सोलो कि प्रमोद सोलो गा दे कतनो रफो गा दी तब सहारा लेके चलो तार लोग गाड़ी गलोज के बड़ा तू लोग। हरदी तारा मेहंदी तारा घर रोपले बड़ो तार पर्सनल हो। जौन जौन चीज गौले बानी सुनले बड़ा लोग हमारा थी पुरान गाना मैंने अपना बोल पाए श्रोता के प्यार आशीर्वाद पौले बानी। हम लाइव बाके ना बोली ले बाकी हमारो गाना गावल हो तू बंद करा दल लोग ठीक ना कइल लोग। बर्दाश्त को हाली गाना लेके गवा देता लोग। कब हो कौन एगो चैनल किसका है नाम नहीं लूंगा वो एक मेरा गाना पुरान था वो रिलीज किया है तो मानहानि के केस होता 25 लाख के। घरे आराम से बैठी है तू केहू के बिना अथी के गाना केहू के रिलीज करो ले लो सका हो जी से। नितेश सिंह जी सब भाई लोग प्यार आशीर्वाद यही तरह आप सब भाई के ऊपर बनल रखब। और हमारे वो अपन अलग छवि हम कंट्रोवर्सी से ना व्यूअर एथी से ना पैथी करी ले। हमारा 5 गो लोग सुना तो वही पर हम खुश बनी। केहू कबो गाड़ियों देला तब वही ना बोली ले वही पर खुश बनी। जा तू गाड़ी दे के अपना घर बन रह अमर हो जा। एगो गाना हमारा ही रहे कमर ओढ़ कमर हो जा। वो गाना के
गादर उससे अमर हो गइल आरा जालू ई सब का आरा जालू हमने के तब ना बोल रखा आदमी कुछ ना अमर हो गइल तो ठीक बा अमर रह अपना घर बन रहत मेहनत कीजिए ठीक है अच्छी बात है रहल बात की जितना जना ये दिल घूमता रह कोनो गाय के साथ जे भी लोग बा भाई लोग केहू के विषय में उदंड मत बोल लो सबको एक लेखा नहीं खाए जे ना बोले ओकरा खुरेदल ना जाला अपना मन से अब तहार हमार ठीक बता हमार गाना नहीं के सुनो के मत सुनियो भाई हमार तो गाड़ी तो ना देव हमरा के ठीक बा जादू के समर्थन करता रहा जादू हम ना है हमारे से ज्यादा बहुत बड़ा समर्थन का कलकार के होला कि जतियता होला सबके खातिर कलकार जब बड़न हर एक बिरादरी के लोग गायक बा सब कोई सुपरस्टार बा जात पात जिला जवार ना होला कि हम होइजा के जिला हई तो होइजा के जिला हई प्यार सबसे कीजिए प्यार सबके लेवे के चाहिए प्यार सबसे लीजिए